कयो हिननि जो दीदार त अखियूं तरी कयो जा तॾहिं मोइतनि मोमिननि सां एतिरी रब जी भलाई आहे ॾींहुं त क़ुरान पर निंड पिया निंड ॾींदी तजुर्बो मुंहिंजो तकलीफ़ थी दुनिया खे छॾियूं पियो त मुनो कलाक क़ुरान पढ़ी रब ॾे रवानो माना हज़रत साईं अहमदुल्लाह रहमतुल्लाह अलैह जन वटि हिकिड़ी कुराड़ी लंगर जी मानी घड़ींदी लॻी दुनिया मोहर ॾे पई मौत जी कशमकशा माईअ जे ज़ुबान ते इहे लफ़्ज़ आया अल्लाहु ला इलाहा इल्ला हू त माईअ जे रूह में मथां इहो जवाब मिलसि अल हय्युल क़य्यूम बानी घबराए न उन्हीअ रब खे सॼो थी मां सदाई जी अरवायां इहे लफ़्ज़ माईअ चया दम परवाज़ थी इन लफ़्ज़नि में बि इहे लफ़्ज़ चयो इस्म आज़म सुभान अल्लाह चयो मुश्किल कुशा चइबो उनखे आहे जिते मुसीबत अचे न दुनिया में मुसीबत तारीख़ो उहो केरु अल्लाहु ला इलाहा इल्ला हू एॾो त क़ुरान में मज़ो आहे जब हिनखे छॾियो न हिते न कंदा न क़ब्र में न हशर में जेके हिनखे चिमड़िया जो हित भी इज्जत क़ब्र में भी इज्जत थियो महशर जे मैदान में बांध वठी जब अचे ते गर्मी में न भी और त अर्श जे आम जे हेठो बीहारे जी दुनिया वारा दुख ई ले क़ुरान वणे नथा क़ुरान वणंदो ई जो मोमिन खे आहे मुशरिक खे न वणंदो हिन क़ुरान में लिखियो पियो आहे त अल्लाह ताला मुशरिक खे चयो त मां तोते जन्नत हराम कईदमि मोमिन खे चई तुंहिंजे लाइ जन्नत सिंगारे छॾींदमि हेॾी मुश्किल आहे हेॾी न मुश्किल कुशा उन्हीअ खे चइबो आहे जेको दुनिया जे निंड कराए पाण जागे इहो कहिड़ो आहे मुश्किल कुशा उन्हीअ खे चइबो आहे जेको दुनिया खे खाराए पाण खाइण जो पाप अकुल कारे अथी अखियूं पट चए थो जंहिंखे दुख ॾियां त सुख ॾियण वारो कोन्हे सुख ॾियां त दुख ॾियण वारो कोन्हे इहा मुंहिंजी ज़ात आहे जंहिंखे नफ़ो ॾियां नुक़सान ॾियण वारो कोन्हे नुक़सान ॾियांसि नफ़े ॾियण वारो कोन्हे इहा कंहिंजी ज़ात इहो थी रब अॼु उनजे दर ते असांखे निंड कराए पाण ऊंघ खां बि पाक अल्लाहु ला इलाहा इल्ला हू अल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम इनखे काॾे क़ब्र में लॻ त ख़बर पवे न ई दुनिया वारी ॻाल्हियूं ते न कंदई उते हे कमी हीअं जो मलाकनि खे धमकी ॾींदो हटो मलाक परे थी वेंदा सख़्ती न कंदई पट जो बिस्तरो विछाए ॾींदई चवंदई निंड कंदे निंड मौलाना ईसा अल्लाह जे बाबे खां मां ॿुधो हिकिड़ो माण्हू मरी वियो क़ब्र में क़ुरान पियो पढ़े और नबी साईं जॾहिं मुक़ाम मां आया ॿिनि क़ब्रनि ते अज़ाब ॿी क़ब्र मां क़ुरान जो आवाज़
जो पेशाब परहेज न कनो माना जाते पेशाब करे ख्याल ही न पाका ये जो तरी तो अजाब थे भला हिम्मत अजाब ये जो चुकली होनी मानो रहतो तरी तो अजाब थे हिम्मत कबर में कुरान जो आवाज कि यो दुनिया में कुरान पढ़ दो अज मरी है वो कबर में गिर कुरान माना क्या सुना दबियो मत समझो इन सब प्यार रखना दुनिया के निंद कराए पान जागे इहो जो मुश्किल कुशा दुनिया के घर वारियों नहीं पान घर वारी को पाकवा के तो वलन तकुल्लहु साहिब ये तो अल्लाह को खुश करे पर तो खोलो बेटा जाल होते तुम डरे दो ये ना को बचा कुरान वा तभी चंदो घर वाली हो जे ये माने तक अल्लाह तो जे मां घर वाली को पाक नमा जायो हां न को जरींदो आ कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद अरे मुश्किल कुशाउनी के जेबो सारी दुनिया मोहताज एक रब जो बेनियाज सारी दुनिया दे दिया जो ले जो अल्लाह रब दिया दादा जो सुभान ये मानून कबर मिला तो खबर पड़े ये भी मुश्किल कुशा है भी रब जी ज़ात मुश्किल कुशा मुसीबतन जे तान वारो कुरान में चई वला तदउ मिन दूनिल्लाहि मा ला यनफउका वला यज़ुरुका व इन फअलता फइन्नका इज़म मिनज़ ज़ालिमीन सुभान अल्लाह कहो सोना नबी जे के माखों सोआ बिल के दासबिन ते नफो दींदा नुकसान को बचांदा ये जालिमन जे टोले में आवे नफे नुकसान जो मालिक मां अल्लाह आया कुरान पढ़ा ना था मौलाना में जो सूरत लुकमान जो आखिरी आयत लुकमान